राम राम मेरे सारे छोटे बड्डा नै, सारी बाहण बेटियां नै, अपणा हरियाणा अपणी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक सत्य घटना लेके आई हूँ, सुणियो और बताइयो आपनै किसी लागी और के सीखण नै मिल्या। तो सुणो भाई, के थी। तो एक परिवार में एक बेटा है, एक बेटी है और बढ़िया काम है भाई परिवार का। बेटा सुथरा कमावै है, घर का जुगाड़ सुथरा, तो बेटी भी ब्याह दी, बेटा भी ब्याह दिया, तो सुथरा काम चाल रहा सबका। तो 3-4 साल पाछै एक दिन बेटी का फोन आया अपणे मायके में, तो अपणे घर क्यां तै कहण लागी, अक मैं इब के मेरा जन्मदिन अपणे पीहर में मनाणा चाहूँ हूँ। तो घर के बोले, अक बेबे, या भी के पूछण की बात सै? बोल्या, तेरा घर सै, कोडे बा, कोडे बजा। बोल्या, आ जाइए, मना देंगे तेरा जन्मदिन। तो अपणा खुश होगी छोरी। और जिस दिन उसका जन्मदिन था, उस दिन वा अपणा सवेरे सुसराड़ तै चाल पड़ी, बैठ ली रेल में। तो जब एक दो टेशन रह गया, तो उसनै अपणे बाबू धोरै फोन कर दिया, अक बाबू, मैं ओड़ै आ ली अर भाई नै घाल दिए, मन्नै टेशन पै तै ले जागा। तो बाबू बोल्या, ठीक सै बेटा, धर दे फोन तू, अर मैं भाई नै बुलाऊँ, बाहर जा रहा है। तो उसनै भाई अपणा बेटा तै आवाज़ मारी, बुलाया बेटा। अक बाबू, के कहवै था? अक बेटा, बोल्या, तेरी बेबे आवै है, तन्नै बेरा नी? बोल्या, उसका जन्मदिन है आज। अक बेरा है मन्नै, जन्मदिन है आज उसका। बोल्या, फेर? बोल्या, तेरी बेबे आवै है अर टेशन पै तै ल्याणी है, टेशन पै तै ले आइए, बोल्या, उसनै। तो भाई बोल्या, अक आ जाएगी, बोल्या, टेशन पै तै, के वा घर कोनी जाणदी? अर बोल्या, भतेरी चाल्लै हैं, ऑटो चालण लाग री, भतेरे साधन चाल्लै हैं। तो बाबू कै न्यू कहंदे भाई सो उठ्या, अक रै न्यू कुकर बोल्या, घर में बोल्या दो दो गाड़ी खड़ी, एक बोल्या पुराणी रही अर एक इब तन्नै नई कढ़ाई, अर बोल्या नई गाड़ी लेके जाइए, उसमें बैठ के नै बोल्या खुश हो जाएगी तेरी बेबे। तो बोल्या, अक बाबू, नई गाड़ी तो मेरा दोस्त ले गया मांग के नै। बोल्या, फिर पुराणी ले जा, वा पुराणी रही। बोल्या, उसका बीमा कोनी अर उसमें थोड़ी कमी सी आ रही है, उसनै भी नी ले जा सकदा मैं। वा मैं मिस्त्री कै खड़ी कर आया। तो अपणे न्यू कहंदे भाई बाबू कै तो छो उठ्या। बोले, रै, तू आज न्यू कुकर बोल्लै भाई, तू तो किमें ओळा ओळा बोल्लै है। रै, तेरी बेबे आवै है, उसका जन्मदिन है, तन्नै होणा तो चाहिए खुश। अर बोल्या, वा के पराई होगी? बोल्या, हमनै ब्याह दी तो। अक बाबू, मेरे नाम की तो वा पराई होगी। जिस दिन ब्याह दी थी नी, बोल्या, उसे दिन पराई होगी थी। बोल्या, रै छोरे, तू न्यू कुकर बोल्या, तू तो भाई आज डाढा बोल्लै है, आज के जी में है तेरै? अक बाबू, जी में तो कुछ नी, आ जाएगी। बोल्या, उसनै के राह कोनी पांदा, इतनी चिंता क्यूँ कर रहा है तू? बोल्या, बेटा, बाहण बेटी की चिंता होया करै है। अरे बेटा, बाहण बेटी का इतना हक होवै है जितना घर में तेरा है। तो छोरा बोल्या, अक बाबू, ठीक कही तन्नै या बात, अक बाहण का अर बेटी का इतना हक होवै है जितना मेरा है, जितना तेरा है। अक बाबू, एक बात पूछूं तेरे पै, जब बुरा ना मानै तो। अक पूछ, के पूछणा चाहवै है? आज तो तू सारी ए पूछ ले भाई, उल्टा तो लागेगा बोलण। अक बाबू, बेबे की तो तन्नै कुछ घणी ए चिंता हो रही है। अक टेशन पै तै ले आइए, नई गाड़ी ले जाइए, our new कर लिए, our new कर लिए। अक बाबू, मेरी बुआ है, वा भी तो तेरी बाहण है, वा, उसका भी तो तेरे गेल्या बचपन बीत्या होगा, वा तेरी बाहण कोनी? हम उस दिन के देखदे आवां हां, तन्नै अपणी बाहण खातर तो कदे एक दिन भी न्यू नी कह्या है, वा चाहे ऑटो में आओ, चाहे वा किसे भी साधन में आओ, अक तेरी बुआ ल्याणी है भाई, ना तू कदे आप ल्याया जाके नै, टेशन पै तै ल्याणी है, अक बस स्टैंड पै तै ल्याणी है, अक धुर तै ल्याणी है, उसके बारे में तो बाबू तन्नै कदे नी कह्या। वा भी तो इस घर की बाहण होगी, वा कोनी इस घर की बाहण? उसका भी तो इतना हक है, वा भी तो तेरी खातर सब किमें छोड़ के जा रही है अपणा। तो भाई, या बात सुण के नै बाबू तो गह गया। अक ओहो, बेटे नै तो जमा तरले बासण पै मार दी। क्यों? बाबू नै जुकर बेटे नै कह्या, बाबू नै न्यूए कर राखी थी, अर बेटी खातर लोचदा हांडै, अक बेटी नै भाई बेटा लेण कोनी गया। तो अपणे कुछ नी बोल्या भाई बाबू, बाबू धोरै कुछ बोलण नै था ए नी। क्यों, बाबू नै भाई कदे चिंता ए नी करी अपणी बेबे की। तो बेटा बोल्या, अक बाबू, वा भी इस घर की न्यूए बेटी है, जुकर या मेरी बेबे बेटी है, उस खातर भी इतना ए चिंता करण का हक है म्हारा। अर उसनै भी बोल्या, हमनै देख्या है भाई बचपन में, बहुत तेरी साथ दी है भाई, दुख में सुख में मेरी बुआ तेरै सदा आगै आई है, सदा आगै पाई है, तेरै भीड़ पड़ी में, सब क्याहें में। के हो गया, इब उसकै थोड़ा सा भाई काम ढीला चाल रहा है, तो तन्नै अपणी बाहण की कदे भी चिंता नहीं करी। अर कदे भी तू स्टेशन पै तै न कदे बस स्टैंड पै तै, किते तै नहीं ले आया। वा बेचारी जब भी आई, अपने आप आई। तो अपना न्यूए भाई, बाप अर बेटा में बात हो रही थी, बाबू धोरै कुछ कहण का जवाब ए नहीं था, था ही नहीं भाई। पश्चाताप के आंसू बहण लाग गए बाबू के। छोरा बोल बाला बैठा था, तो थोड़ी सी बार में फेर गाड़ी आके रुक गई बारणा आगे। बाबू ने देख्या नजर उठा के ना, तो देख्या तो भाई छोरी उतरी गाड़ी में तै। तो बाबू ने भाई जब सोची, अक छोरा ने गाड़ी अपनी बेबे लेण खातर भेज राखी थी, और छोरा लखाया बाबू कानी, बाबू लखाया छोरा कानी, तो बेटा ने इशारा कर दिया, अक बाबू कुछ ना कहिए और अपने आंसू पोंछ ले, तो कुछ कहने की जरूरत नहीं है। तो अपना छोरी आई भाजी, आके माँ तै मिली, बाबू तै मिली, खूब राजी हो रही, भाई तै मिली, अक भाई तन्ने तो जमा गजब की गाड़ी ली है, बहुत बढ़िया लागी मन्ने तो, और जमा मेरी पसंद का ए रंग ले लिया रे तन्ने तो। मन्ने तो भाई स्टेशन पर मन्ने तो उतरी भी नहीं थी, उससे पहले मन्ने गाड़ी तैयार खड़ी पाई मेरे भाई ने, उससे पहले गाड़ी भेज दी। तो या बात सुन के ना भाई बोल्या, अक बेबे, जन्मदिन की घणी घणी बधाई, अर या गाड़ी मन्ने तेरी ए खातर मंगाई। तो या बात सुन के ना छोरी का तो भाई खुशी का ठिकाणा नहीं रह्या। अक बेबे, या गाड़ी मन्ने अपनी खातर कोनी ल्याया था मैं, या गाड़ी मैं तन्ने जन्मदिन का गिफ्ट देण खातर ल्याया था। अर बाबू तो नाटै था, अक गाड़ी सै अपणै, क्यूँ लेवै है दूसरी? बाबू मन्ने बहुत बहकाया, अक बाबू इसने बेच देंगे, पुराणी हो रही है, या तो इब घणा सो रोज बिगड़ी रहवै है। तो न्यू कह कह के नै बाबू मन्ने खूब बहकाया, लेकिन बाबू ने नहीं बेरा था अक मैं या गाड़ी तेरी खातर ल्या रह्या था। तो या बात सुन के नै बाबू का तो भाई और भी शर्मिंदा हो गया बाबू तो, अक देख एक यू भाई है अर एक मैं भाई हूँ, देख यू छोटा सा इतना समझदार, इतनी समझदारी की बात करी इसने। तो बाबू बोल्या, अक बेटी, बोल्या तेरा भाई आज मेरा बाबू बन गया। बोल्या कह तो बोल्या मैं इसका बाबू था, लेकिन बेटी आज तो यू मेरा बाबू बन गया। तो इतनी बार में होंदे होंदे बात, तो इतनी बार में दूसरी गाड़ी आ खड़ी होई, जुण सी उनकी पुराणी थी। उसमें देख्या तो भाई उसमें तै बाबू की बेबे उतरी, छोरे की बुआ उतरी। तो वा भी खूब राजी हो रही, कदे बेचारी गाड़ी में आई नहीं थी, कदे किसी ने गाड़ी भेजी नहीं थी भाई उस खातर। तो वा भी खूब राजी होई आई और अपणा भाई तै लागी कहण, रे भाई आज तो तन्ने जमा मौज कर दी भाई, आज तो मैं बस स्टैंड पर उतरी रे, मन्ने गाड़ी तैयार खड़ी पाई। आज नू लाग्या मन्ने अक बाबू के घरां जाऊँ हूँ अर मेरा बड्डा भाई बाबू के समान। तो मन्ने भाई आज इतनी खुशी होई बहुत घणी। तो भाई बाबू फेर बेटा कानी देखै, बेटा बाबू कानी देखै, तो इशारा करया बेटा ने, अक बाबू कुछ ना बोलिए। तो उसने खूब सराहना करी अपने भाई की, उसकी बाहण ने, अक भाई जमा मौज होगी आज तो। अर भाई तम जुग जुग बसियो भाई, थारे जुग जुग खेड़े बसियो, इसे इसे भाई सबने दियो राम, इसे इसे भतीजे सबने दियो। तो अपणा दोनों बुआ भतीजी भाई खुश होगी। और बाबू बहुत शर्मिंदा होया अपनी जो भाई बाहण गेल्यां वो बर्ताव कर रह्या था उस बात पे। तो बाबू बोल्या, अक बेटा, आज तन्ने मेरी आँख खोल दी, आज मैं तेरा बाबू नहीं, आज तू मेरा बाबू बन के ना तन्ने इसी समझ की बात कह दी कि मैं कदे भी नहीं समझ सकूँ था, या तो मन्ने कदे सोची ए कोनी। तो बेटा, आज मन्ने नू लाग्या अक म्हारे घर की बाहण बेटी बुआ कदे म्हारे घर तै रोंदी नहीं जावेंगी, अर कदे म्हारी बाहण बेटी बुआ गेल्यां इस घर में भाई बुरा बर्ताव नहीं होवेगा, हम ना रहे जब भी। और बेटा, इतनी उम्मीद है तेरे तै कि मैं तो कुछ नहीं कर सक्या अपनी बाहण खातर, लेकिन बेटा, तेरे तै इतनी उम्मीद है कि तू सारी मेरी भी भरपाई और अपनी भी, तो अपनी भाई बाहण बुआ बेटी का भाई नुए आदर मान करेगा। तो या मन्ने आप तै पूरी पूरी उम्मीद है, भरोसा है आप पे। तो बेटा, जुग जुग जियो तू, जुग जुग जियो। तो बेटा बोल्या कि मैं बचपन तै देखता आऊँ था बाबू, या बात मेरे मन में थोड़ी सी घर कर रही थी, लेकिन कहण की हिम्मत नहीं पड़े थी। तो मन्ने बहुत हिम्मत जुटा के नै आप तै यो सवाल करया है, कि बाबू नू तो कदे भी नहीं समझे कि ये मेरी बुआ अर के म्हारे घर की बाहण बेटी बुआ कोनी। जितना भाई आप अपनी बेटी का वो कर रहे हो, तो इनका भी तो इतना हक है। तो मन्ने कहण की हिम्मत करी बाबू, आप तै मैं थोड़ा सा सख्ताई में बोल्या, थोड़ा सा गलत बोल्या, तो बाबू मन्ने माफ़ कर दे। अक बेटा, कुछ नहीं गलत बोल्या तू, आज तन्ने मेरी आँख खोल दी। उस बेटी का खूब धूमधाम तै जन्मदिन मन गया। जन्मदिन तो भाई भाई ने मना दिया। भाई अपनी कमाई की भाई गाड़ी ल्याया, अपनी बाहण खातर गिफ्ट दिया जन्मदिन पे। और बुआ तै भी बहुत सारा उन्ने भाई आदर मान करया बुआ का भी। बुआ तै भी भाई उम्मीद तै फालतू दिया, तो बुआ इतनी खुश होके गई है कि भाई जुग जुग बसियो, जुग जुग बसियो, जिसे मेरे भाई भतीजे इसे सबके होइयो। तो दोनों बुआ बाहण भाई चली गई अपणा अपणा घरां। तो बताइयो आपनै के सीखण नै मिल्या इस घटना तै? तो यू ए सीखण नै मिल्या भाई इस घटना तै, अक हम नू सोचे जावां हां, अक बेटी हमारी जो कुछ सै, अरे पहले उन तै पहले थारी बुआ है, और उस तै भाई फेर थारी बाण है, फेर थारी बेटी है। तो हम बुआ का, बाण का अर बेटी का सबका आदर मान करांगे, जब ए म्हारा घर में बरकत होवैगी। अर सारी बुआ, बाण, बेटी सारी अपणा हक नुए छोड़ के जा रही हैं। जुकर भाई थारी बेटी नै छोड़्या है, नुए बुआ छोड़ के जा रही है, नुए बाण छोड़ के जा रही है, तो उनका आदर मान में हमनै क्यों कमी छोड़ां? तो हम अपणी बेटी खातर करां हां, वो हमनै उन खातर भी करणा चाहिए। चाहे बुआ बाण म्हारी चाहे 100 साल की हो जाओ, तो हमनै समान भाई आदर मान करणा चाहिए बुआ का अर बाण का, बेटी का। तो जब ए भाई उन्हें घरां में बरकत होया करै, दिल तै आदर मान करया, उनके भाई हमनै ठाठ भी लागे देखे हैं, और जिन्नै अपमान करया उनका भाई नाश भी होया देख्या है। जड़ै बेटी के, बुआ के अर बाण के भाई जिस घर में पाँ पड़दे रहवेंगे, उस घर में कदे भी, कदे भी टोटा नहीं आवैगा और सदा खुशी रहवैगी उस घर में। नुए कह्या करै हैं कि खैंच कर ले, बाँच नहीं करै। तो आज म्हारी बेटी है, आज म्हारी चालै है खूब, अर हम भाई खूब अपणी बेटी नै जमा उम्मीद तै फालतू दे रहे हां, धका रहे हां घर नै। अर बुआ नणद आ जा, उसनै दे द्यां हां काची पीली आई गई सुथनी। अर बेटी नै नू सोचांगे जणू सब किमे दे द्यां, सब किमे धका द्यां। अर हमनै भी इसी इसी लुगाई देख राखी है के घर में नणद आवैगी तो इसे इसे आदर मान करै है के केळ्यां के भी पूरे कोनी करदी। 60-70 रुपया के वा केळे लेके आवैगी, एक आधी बार तो 80-90 के भी हो ज्या, महंगे हो ज्या हैं जब, तो मन करै 50 रुपये पकड़ा दें। तो यू के आदर मान होया भाई? पैंट बुरशट लेके आवैगी, सोण मनावै है अपणे भाई भतीज्यां के, मन करै खाली सूट पकड़ा दें उसनै एक, आई गई काची पीली दे दें अर नै फराम। तो इसी इसी भी हमनै लुगाई देखी हैं। अर फेर बेटी आवैगी, बेटी खातर जमा दिल खोल देंगी, मन करै 5000 रुपये दे दें, 10,000 रुपये दे दें। अर सूट तो रोज इतना बेटी रहवैगी, इतना रोजे पाटेंगे सूट बेटी के, आज उसका तै ल्याऊंगी, आज उसका तै ल्याऊंगी, आज बदलवा के ल्याऊंगी। तो बाण बेटियो नू कहा करै हैं के खैंच कर ले, बाँच नहीं करै। तो सारे ढाळ की दुनिया है भाई, भतेरी इसी है बाण भाई, नणदां नै अर अपणी बेटियां नै भाई समान मानै है। और अगर हम भाई आज म्हारी बेटी ठाठ तै भाई आवै है, जावै है, क्यों माँ बाप जीवै हैं, उसका के घाटा है क्या इनका? ना उसनै नू चिंता अक जाऊंगी पीर में, मेरी माँ सब किमे मेरे खातर तैयार करया पावैगी। तो काल नै वा बेटी नणद भी बणनी है, तो फेर उसकै गेल्लै उसकी भाभी करैगी, तो फेर आपनै बुरा लागैगा। फेर आप नू कहोगे अक म्हारी बहू म्हारी बेटी गेल्लै नू कर रही है। तो पहले भाई समझ जाणा चाहिए अक बेटी, बाण, बुआ में कोई फर्क नहीं होणा चाहिए। तो सब भाई इस घर की एक समान बेटी हैं, चाहे वा बड्डी है, चाहे वा छोटी है। तो सबका आदर मान राखो, तो थारा भगवान राखैगा। 1 रुपया द्योगी तो थारै 10 आवैंगे। और जितना आदर मान राखोगे, दिल तै राखोगे, तो भाई दिल तै थारै भगवान बरसैगा। या करके देख लियो, जमा 100 की 100 बात है। जड़ै बोल्या बेटियां, जड़ै बेटी खुश होके जावैगी नी जिस घर में तै, अर जिस घर में भाई बेटी खुश रहवैगी, अक हाँ मेरे भाई भाभियां बरगे तो दुनिया में नी किसे। जब बेटी के दिल में नू या बात आ जा है नी, तो उस घर में किसे चीज की कमी नहीं रहा करदी। अर या बात जब आवैगी, जब आप उसका दिल तै आदर मान करोगे, दिल तै उसका भाई चाहोगे उसनै, अक या म्हारी नणद है, अर यो उसका घर है, आड़ै उसका सब किमे हक है, सारी चीजां में सब कुछ छोड़ के जा रही है, अर म्हारा फर्ज बणै है उसका आदर मान करण का, अर बुलाण का, अर तीज त्योहार पर जाण का। तो भाई जब ए उस बेटी के दिल में भाई नू होवैगी के मेरे भाई, भाई भाभियां बरगे भाई भाभी नहीं। और के है भाई यो रुपया, यो रुपया के है भाई, पीसा के है, हाथां का मैल है। अगर आप अपणी बेटी नै भाई 1000 रुपये दो चालदी नै, अगर नणद नै 500 भी रुपये दे दोगे, तो वा इतनी खुश हो जाएगी, बहुत ज़्यादा खुश हो जाएगी। तो यह सीखण नै मिला है भाई हमनै इस घटना तै। तो देखो, उस एक छोटा सा बाळक नै भाई अपणे बाप की आँख खोल दी। बाप तो कदे समझ्या नहीं भाई, ओड बड़ा भी हो के ना, कदे अपणी बाण के बारे में सोच्या नहीं। अर वो बाळक देखो कितना समझदार था, उसनै अपणे भाई बाबू तै आईना दिखाया, अक तू जिस बेटी का मारया इतना मरण लाग रहा है, या भी मेरी बाण है अर तेरी भी कोई बाण है, उस खातर तो तन्नै कदे नहीं कही। तो बताइयो भाई, या घटना आपनै किसी लागी? तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।